कुझु महीना पहिरियां मां अगवा थी वई हुयमि। मां मनीषा आहियां, रांझनमल जी धीउ आहियां। ऐं छा अथसि नाला, कुझु माण्हू हुया जेके मूंखे अगवा करे विया। हाणे मां उतां निकिरी आई आहियां, पंहिंजे माइटनि वटि आई आहियां। ऐं हाणे मां कराची में आहियां। जी असांखे ख़तरो आयो, धमकी था ॾियनि जी, त तव्हांजे घर वारनि खे असां मारे छॾींदासीं। जेके बि तव्हांजे फैमिली आहे, माइट मिटनि, कोई बि जेकॾहिं तुंहिंजी कोई भी भर खणंदो, तू उन्हनि वटि वञणु चाहींदे त उन्हनि खे असां मारी छॾींदासीं। बातचीत हुई इस हिसाब से मैंने इनको उसको कहा मुसलमान हो जाओ, हमारे दीन पे आ जाओ, अल्लाह खैर करेगा, इंशाल्लाह दोनों जन्नत में जाएंगे। गोली मारे मत, अगर तो कोई सेंटर के मारे मत गोली, सही को गोली मारे तो गोली मारे मत, गोली मारो तो मार दे, मार पर सही ना, सबर क्या सबर हिम्मत थी, सबर नहीं थी। ना मुझे देखे वठी गया, हुआ करी वे आए के जार वापिस दे दा अगवा करे वे आए। हाने मुंह में एतरी हिम्मत कोन है पा, हम मुझे साह निकले पे ने मुझे दी नंढड़ी है पा। अल्लाह साथे उधर मेरे रखियो, ताज मिला कर सबाने खबर रोके में रखियो, कोशिश में नहीं, लेकिन का भी खर्चे 5 दिन में नहीं दिया, आखिर बिनाटी सा। The story of atrocities against the indigenous inhabitants of Sindh is not new. From the pain of partition to the present day, in the 75 years, New Rising Sun every day writes a story of oppression and prosecution against them. In the catastrophe of partition, when the original inhabitants of Sindh were forced to leave the land, there were some families who remained loyal. However, they never breathed a sigh of relief and have always crossed the river of pain. Some call them the Hindu community, some call them a minority, but the lovers of the land tell that they are the Darawars of this land, who gave their loyalty to their motherland and played a key role in building Sindh and the spread of knowledge. साल का घट उमिर जी कहिड़ी बि न्याणी जेकी हू ख़ुशी सां या ज़बरदस्ती शादी कई थी वञे, अगवा करे उनजो मज़हब बदिलायो थो वञे, इहो फोर्स कन्वर्जन आहे। फोर्स कन्वर्जन जो जेको इशू आहे उहो को नओं या ईअं चऊं त ताज़ो या को न आहे, पर इन जो जेको मूंखे लॻंदो आहे त उहो तमामु वॾो पुराणो आहे। 712 में त स्टार्ट थिए थो जॾहिं बिन क़ासिम सिंध जूं न्याणियूं खई अगवा करे थो, इराक़ में विकिणे थो पियो। सिंध में जबरी मज़हब जी तब्दीली पुठियां ऐं नाबालिग सिंधी हिंदू न्याणियुनि अगवा करण वारे अमल जे पोयां सरकार पाण उहा उन्हनि सभिनी माण्हुनि जी पुठ भराई करे पई जेको इहे ॾोही अमल कनि पिया। मज़हबी धुलियूं या पीराणियूं गादियूं या इन क़िस्म जा जेके वाक़िया थियनि था उनमें सरकार उन्हनि जी सरपरस्ती करे थी ऐं मख़सूस हिकिड़ी सोच जेका आहे उनखे प्रोमोट करे थी त जीअं सिंधी हिंदू जल्द खां जल्द धरती छॾे वञे। इन जे पोयां ॿियो को अॻे उन्हनि खां भत्तो वठंदा हुआ, उन्हनि जा मर्द अगवा थींदा हुआ, उन जे कारोबारनि खे बाहियूं ॾिनियूं वेंदियूं त बि माण्हू न वेंदा हुआ ऐं उहा धरती माता पंहिंजी को छॾण लाइ तयारु न हो। मंदरनि ते हमला थिया त बि माण्हुनि सिंध न छॾी। ईअं कंहिंजा बच्चा खणजनि, उहे बि न्याणियूं, ज़ाहिर आहे त उहे जीअं पाण खे मुकमिल तौर ते ग़ैर महफ़ूज़ सम्झी ऐं सिंध छॾे वञनि। मजमूई तौर ते असां हिकिड़ी सिंधी क़ौम आहियूं ऐं सिंधी क़ौम में हिंदू, मुस्लिम, ईसाई, सिख, यहूदियत ऐं ॿियनि मज़हबनि जा माण्हू जेके आहिनि हिन में शामिल आहिनि।
ही मजमूई तौर ते सिंधी क़ौम सां जेको आहे इहो रवैयो इख़्तियार कयो वियो आहे, छो जो सिंध जे अंदरि जेके बि नियाणियुनि जा औरतुनि जा अॻुवा जा जेके वाक़िया असांजे साम्हूं आया आहिनि, उन में जेको आहे वॾो तादाद असांखे हिंदू सिंधी छोकिरियुनि जो नज़र अचे थो। ताज़ो गुज़िरियल महीने में तक़रीबन 20 खनि जेके आहिनि से सिंधी नियाणियूं जेके आहिनि से उहे अगवा कयूं वयूं आहिनि ऐं उन्हनि जो जेको आहे सो मज़हब तब्दील कयो वियो आहे ऐं इहो ख़ुदो अमल रियासत जी सरपरस्ती में जारी आहे, छाकाणि त ही रियासत सिंधी माण्हुनि जे वजूद खां इनकार करे थी ऐं सिंधी माण्हुनि जे वजूद जे ख़िलाफ़ इहा साज़िश जेकी आहे सा ही बि उन सिलसिले जी हिकिड़ी कड़ी आहे त सिंधी क़ौम खे जेको आहे सो अक़लियत में तब्दील कयो वञे, सिंधी क़ौम खे पंहिंजे वतन में बेवतन कयो वञे, सिंधी क़ौम जे जेके कल्चर आहे या जेकी हारमनी वारो हुननि जो रवादारी वारो जेको कल्चर आहे उनखे जेको आहे सो ख़तमु कयो वञे। Every time the conspiracies to coerce them appear in different shapes, the extreme cruelty is that now even their daughters are not safe, those daughters who disappear. The footsteps of their disappearance goes to the doors of the peers of Bachundi and Sariyindi peers, with no way back and possibility to return. Even the eyes of the justice remain shut. As if converting the daughters of the original inhabitants of Sindh and marrying them off to their abductors has become a custom. We do not know where this will end, but we believe that this is a savage conspiracy against the Sindhi people. From Rankul Kumari to Komal, from Mala Megwar to Mantabel, Lakshmi and Suman Kumari, thousands of girls' religion was converted and the noose of marriage was put in their necks. रिंकल कुमारी खां वठी आशा कुमारी ताईं ऐं इन्हनि वाक़ियनि में मुख़्तलिफ़ ढील मेंगवाड़ सिंधी हिंदू बागड़ी ओड नियाणियूं ऐं मेंगवाड़नि जूं इहे मां सभु ॾिठा आहिनि। तोहीन मज़हब जो केस हुजे या जबरी गुमशुदगियूं, इन में सरकार मुलविस आहे। पीपल्स पार्टी त चयो हो त असां जबरी मज़हब जी तब्दीली ऐं नाबालिग नियाणियुनि लाइ कानून साज़ी था कयूं, पर उन ते को बि अमल न थियो। तव्हां उन मां अंदाज़ो करे सघो था त हिन वक़्त ताईं न पाकिस्तान जी मरकज़ी सरकार न सिंध हुकूमत इन ॾस में के अमली क़दम खया आहिनि। उन मां अंदाज़ो करे सघूं था त इन मां केरु मुलविस आहे, इहा साज़िश आहे। बुनियादी तौर ते ही उहा ई कड़ी आहे जेकी हिंदू दुश्मनी ते ॿधल पॉलिसी आहे। हाणे हिन जे पोयां मुंहिंजे त वॾियूं स्टेट जॾहिं ख़ुदि थिए, स्टेट जो सॼा इंस्टीट्यूट, मिसाल आहे पुलिस खां वेंदे अदालतुनि ताईं तव्हांखे नज़र ईंदो, सभु किथे न किथे तव्हांखे उहे नज़र ईंदा ऐं पोइ हू पंहिंजूं मजबूरियूं ज़ाहिर कंदा। हाणे प्रॉब्लम त हिकु त इहो थी वियो, हल बाबा छोकिरी शादी कई ख़ुशी सां ज़ोरी छा बि कई। हाणे उन खां पोइ तव्हां कॾहिं इहो न ॾिठो हुजे त उहो उन छोकिरी खे इहा इजाज़त हूंदी त हू पंहिंजे माउ पीउ सां मिले, भई भेण सां मिले, ॿिनि रिश्तेदारनि ॾे अचे वञे, हू माना आइसोलेट थी वञे, माना हुन ई खे हू पोइ कढण ई कोन था ॾिन। Although all minority groups in Pakistan suffer persecution, but the research suggests that Sindhi Hindus are the largest minority group to suffer forced conversion. Girls as young as 11 or 12 are taken, forcefully converted into Islam and married to mostly much older men, throwing into the perpetual sexual slavery. Not a single person has been convicted because of the state institutions favor religion rather than the justice. Sindhi Hindu girls' forced conversion is a multifaceted human rights violation, encompassing religious persecution, trafficking, violence against women, and violence against children. Most girls who are forcefully converted and married come from hard-to-reach communities or lower socio-economic backgrounds. Sadly, the Sindhi Hindus continue to leave the Sindh in thousands because of the increasing prosecution, fear, insecurity, and no recipe for the justice
impacting the already fragile demography of Sindhi people. World Sindhi Congress believes that the forced conversion of Sindhi Hindu girls is not only an issue of prosecution of religious minorities, but a political and national issue of Sindhi people. We believe that those abducted are the unfortunate daughter of our indigenous Sindhi people, and it's our utmost duty to save them. Therefore, World Sindhi Congress has been at the forefront of its struggle and raising this issue at international platforms. We have raised awareness about this issue among the United Nations, Canadian Parliament, European Parliament, and British Parliament. In 2021, all parties parliamentary group of British Parliament has produced a comprehensive report which WSC contributed substantially on this cruel practice, recognizing the plight of Sindhi Hindu girls. Sadly, the state of Pakistan, rather than stopping this criminal act, continued to support it, and in recent months has seen an increased further abduction of underage Sindhi Hindu girls. World Sindhi Congress pledged to continue to struggle, mobilize the international community to save our daughters, their families, their communities from this criminal act. This is not Pakistan's internal problem. It is an international human rights, children's and women's rights issues, and we urge our international community to support us in this journey. अहिड़ी रीति ईसाई ऐं ॿियनि मज़हबनि जी छोकिरियुनि खे बि जेको आहे जबरी तौर ते अगवा कयो वियो आहे, उन्हनि जा मज़हब मटाया विया आहिनि. सो इहो बि तमामु वॾो इशू आहे ऐं आउं सम्झां थो त उन में हितां जी जेका मज़हबी इंता पसंदी जी नर्सरी आहे, उन में ख़ासि तौर ते मियां मिठू ऐं जेको सरहंदी पीर आहे, उहे उन्हनि जा मुख्य माण्हू आहिनि जेके इन कम ते लॻल आहिनि ऐं उन्हनि खे स्टेट जेको आहे स्पॉन्सर करे थी, उन्हनि जी सरपरस्ती करे थी ऐं वक़्त जा जेके हुक्मरान ऐं हुकूमतूं जेके आहिनि उन्हनि जे पुठियां आहिनि. उन जे करे ई उन्हनि में इहा जेका ज़रूरत आहे ऐं उहा करे सघनि था. The incident of forced kidnapping and conversion of Rina and Ravina is not too old to be forgotten. The painful videos of their crying relatives calling out for them are still coming out on social media today. Many families are now migrating and leaving their motherland and going across the border due to the kidnapping, abuse and forced conversion of religion of their daughters. The family whose elders did not leave their motherland, their children are now leaving due to the cruelties and opting for painful exile. A situation of gloom prevails, and even those who struggled for the justice are disappearing one by one. Raj Kumar is also gone, who raised his voice bravely despite being in the neighbourhood of Pachundi, struggled publicly and never backed down despite the threats and risks. It has become a memory that in 2016, Sindh Assembly passed a bill under which forced religious conversions is a crime, and the minimum age of 18 years was made mandatory for religious conversion. According to the bill, the adult after conversion has to be transferred to a safe place, and their opinion was sought after 21 days. A sentence of 3 to 5 years was also proposed for the perpetrators of this, but due to the pressure of religious fundamentalists, this law vanquished in assembly files and never saw the light of the day. We have not forgotten that meeting of the Minority Protection Committee held during 2021, in which the Tariq-e-Insaf government had rejected the bill to prevent forced conversion of religion with strong opposition. ही पाकिस्तान में माना हिकिड़ी वॾी बदमाशी आहे ऐं जंहिंजे पोयां सॼो स्टेट इंस्टीट्यूट आहे. हाला जो इहो जेको ताज़ो वाक़ियो थियो, उन ॾींहुं मासूम ॿार हुई. तव्हां ॾिसो हाणे उन खे अदालत में उन बयानु ॾिनो, बाबा मां माउ सां वञण लाइ तयारु आहियां, अदालत उनखे मोकिलियो, पर तव्हां ॾिसो उन किडनेपर खे सज़ा न आई. हाणे जॾहिं किडनेपर खे सज़ायूं न ईंदियूं त माण्हुनि जो त दिमाग़ु ख़राबु थींदो न. इदारा जेसि ताईं एक्टिव न थींदा ऐं आइन में का अहिड़ियूं तब्दीलियूं न आणींदा
ऐं स्टेट रिलीजन ख़तमु न कंदा त मूंखे नथो लॻे त इहा फोर्स्ड कन्वर्जन रुकबी या माइग्रेशन रुकबी ऐं जेके नाइंसाफ़ियूं आहिनि हितां जे मुख़्तलिफ़ मज़हबनि जे माण्हुनि सां रियासती मज़हब जे माण्हुनि खे छॾे शायदि उहे ख़तमु थींदियूं। सिंधी सिविल सोसाइटी, सिंधी क़ौम परस्त तहरीक, सिंजा सहाफ़ी, सिंजा कानूनदान एसि ताईं त वकीलनि खे दॿाईंदा आहिनि त न अचनि। रशीद रिज़वी केॾो वॾो वकील आहे, उहो रिंकल कुमारी जे केस में भॼी वियो ऐं पोइ हुन में यूसुफ लगारी, शबीर शर ऐं मरो मैडम नूरनाज़ आगा उहे बीठा। बाक़ी सुप्रीम कोर्ट जा वॾा वकील बि असांखां भॼी विया। हेठिन लोअर कोर्टुनि में बि इहो हाल आहे। त इन ॿिन्हिनि अमलनि में मुंहिंजो इहो मुशाहिदो रहियो आहे ऐं मां मुतालबो थो कयां त इहो गैर इंसानी जेको रवैयो आहे ऐं सरकार जूं पॉलिसियूं उन्हनि खे ख़तमु कयो, सिंध जे माण्हुनि जो तहफ़ुज़ कनि, सिंधी नियाणियुनि जो तहफ़ुज़ कयो वञे। ऐं असां इन अमल जी कल्ह बि मज़म्मत कई, अमली तरह इन जे ख़िलाफ़ हुआसीं, अॼु बि आहियूं। मुल्हनि जे उन प्रेशर में जेके आहिनि से इवन जेके सिंध असेंबली जेकॾहिं यूनाइटेड मुतफ़िक़ा तौर ते करारदाद मंज़ूर थी करे, बिल पास थी करे इन्हनि अमलनि खे रोकण लाइ त एज जी जेके असां हिकिड़ी शादी जी जेके असां ऐं मज़हब कन्वर्ट करण जी जेके असां हिकिड़ी एज लिमिट रखी वञे, छाकाणि त जेके यंग असांजूं नियाणियूं आहिनि, सिंधी हिंदू नियाणियूं आहिनि, उन्हनि खे जेको आहे सो ज़ोरी अगवा कयो थो वञे। स्कूल ॾे वेंदड़ जेके असां नियाणी खे अगवा कयो थो वञे, घरनि में घिड़ी जेके असां उन्हनि खे अगवा कयो थो वञे। 9 सालनि जी नियाणी अगवा कई थी वञे, 16 सालनि जी नियाणी अगवा कई थी वञे, 13 सालनि जी नियाणी अगवा कई थी वञे ऐं उन्हनि जो ज़ोरी जेको आहे सो मज़हब तब्दील कयो थो वञे। इहो सॼो कमु जेको आहे सो रियासत जी सरपरस्ती में थिए थो पियो। अदालतूं इंसाफ़ ॾियण में मुकमल तौर ते जेके आहिनि से नाकाम वियूं आहिनि, छाकाणि त अदालतूं ख़ुदि जेके आहिनि से इन जुर्म में शरीक आहिनि, उन जुर्म जो जेको आहे सो हिसो थियनि थियूं ऐं ही रिलीजियस फनाटिक्स जेके आहिनि से मुल्क ते कब्ज़ो कयो वेठा। सो आउं सम्झां थो त जेसीं ताईं स्टेट जेका आहे उहा क़ौमुनि खे उहा ख़ुदि मुख़्तियारी नथी ॾिए, उन्हनि जे वतन जी तशख़ुस खे नथी एक्सेप्ट करे, उन्हनि जी क़ौमी शनाख़्त खे क़बूल नथी करे ऐं बज़ाते ख़ुदि उहा स्टेट जेका आहे सेक्युलर स्टेट नथी बणिजे ऐं उन में जेको ही शादी वारो जेको मसइलो आहे, जीअं दुनिया जे अंदरि आहे, इंडिया जे अंदरि आहे, त मज़हब जो उन सां को वास्तो न आहे ऐं शादी हिकिड़ो समाजी हिकिड़ो रिश्तो आहे। उन में शादी खां पोइ माण्हू पंहिंजनि मज़हबनि ते पंहिंजनि अक़ीदनि ते रही सघनि था ऐं उहो हिकिड़ो समाजी हिकिड़ो रिश्तो आहे, उन में उहो रहणु ॾिजे। जेकॾहिं इहो लॉ हिते पास थी वञे त मां सम्झां थो त इहो जबरी मज़हब मटाइण वारो जेको इशू आहे उहो ई ख़तमु थी वञे। The ministers declared the bill unconstitutional and anti-Islamic. No law has been formulated and the forced conversions carry on unabetted.